सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। पांचवा चरण के पंचायत चुनाव में 16,091 पद लेल 92,972 उम्मीदवार के भाग के फैसला ईवीएम आउ बैलेट बक्सा में बंद हो गेलक। पांचवा चरण में 61% होयल मतदान। कपार पर हरियर टोपी और गला में हरियर गमछा लपेटले लालू यादव 3 बच्छर बाद पटना पहुंचलन। कांग्रेस के प्रति लालू के बिगड़ल बोल। बिहार के कांग्रेस प्रभारी भक्त चरणदास के लालू भगचौंधर कहलन। उन्हें लालू के बेटा तेज प्रताप कहलन। जगदानंद सिंह के रहते राजद में उनखरा कोई नाता न रहत। तेल और गैस के बाद अब सौर ऊर्जा भी होए महंग। जम्मू के आखिरी पोस्ट पर पहुंचलन भारत के गृहमंत्री अमित शाह। उनकरा साथे उप राज्यपाल भी हलन। आज गृहमंत्री खीर भवानी मंदिर जैतन। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उत्तर प्रदेश में 9 गो मेडिकल कॉलेज के देतन तोहफा। उनकर वाराणसी में होत एगो आम सभा। जेहल में छापामारी के दौरान पूर्व सांसद आनंद मोहन भीर से 4 गो मोबाइल जब्त कैल गेल। शाहरुख खान के बेटा आर्यन खान के छोड़े ले 25 करोड़ के रिश्वत मांगल गेल है, ऐसा आरोप मढ़ल जा रहा है एनसीबी पर। लखीसराय मुठभेड़ में एगो नक्सली ढेर हो गए। वो पीर बाजार के एगो डीलर के बेटा के अगवा करके ले जा रहा हल नक्सली। मोतिहारी के पथी प्रखंड अंतर्गत उत्क्रमित मध्य विद्यालय चंपापुर बूथ संख्या 159 पर तैनात मतदान कर्मी बंशीधर राम के दिल के दौरा पड़े से निधन हो गया। चीन सीजियान से छोड़ल 21 गो उपग्रह। चीन में नया शिक्षा कानून बनावल गया, जेकरा तहत होमवर्क घटावल गया। तुर्की अमेरिका समेत 10 देश से अपन राजदूत हटे तक। लंदन के ट्राफलगर स्क्वायर रंगोली आउ रंग बिरंगा दिया से जगमगा गए। पांचवा चरण के चुनाव में गया जिला के फतेहपुर में 71% त वजीरगंज में 67% मतदान हुए। ईवीएम में गड़बड़ी के चलते कुछ मतदान केंद्र पर वोटिंग देरी से शुरू कैल गेल। गया जैन मंदिर से निकालल गेल बिनौली यात्रा। डोभी में एगो कार से 16 किलो अफीम बरामद कैल गेल। इंस्पायर अवार्ड लेल नॉमिनेशन में गया जिला के बिहार राज्य में तीसरा नंबर रहल। डुमरिया में नक्सली सभे वोट बहिष्कार लेल जगह जगह पर्चा गिरौलक। और अब कुछ खेल समाचार। T20 विश्व कप के महामुकाबला में पाकिस्तान सूद ब्याज समेत कैलक वसूली, भारत के 10 विकेट से हरौलक। शाहीन शाह अफरीदी, रोहित, राहुल और कोहली के आउट कैलन, तब दूसरा तरफ बाबर और रिजवान नाबाद और शतक बना के भारत से मुकाबला जीत लेलन। उन्हें श्रीलंका बांग्लादेश के 5 विकेट से हरौलक। एशियाई मुक्केबाज चैंपियनशिप में पूजा रानी क्वार्टर फाइनल में जगह बना लेलन। 2 गो नया आईपीएल टीम से 10,000 करोड़ भेटाए के है उम्मीद। ईपीएल में चेल्सी नॉर्विच के 7-0 से हरौलक। इक्वाडोर में धावक एलेक्स क्वियानोज के गोली मार के हत्या कर देवल गेल। जहां तक मौसम के सवाल है, जगह जगह मौसम बिगड़ रहा है। हिमाचल प्रदेश में भारी बर्फबारी होल है। जम्मू कश्मीर में बर्फबारी से 2 आदमी के मौत के है खबर। दिल्ली में कैकन इलाका में पानी बसल है। अपने सभे से नहीं हो रहा, कोरोना से बचे लेल मुंह नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। जब उम्र 18 बच्चा है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेथिन। चली चली अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।